श्रीरामस्तम्भनाचार्यप्रणीतं पादुकापञ्चकं प्रणम्य राघवं रामानन्दाचार्य तथा गुरुं पापापहारकं कुर्वे पादुकापञ्चकं शुभं। श्रीयुतजानकीनाथप्रपन्नत्राणदीक्षितं भरताराधितं वन्दे भरताग्रजपादुकां। वन्दितां मुनिर्भिर्देवैः पद्मजेन्द्रशिवादिभिः भरताराधितां वन्दे भरताग्रजपादुकां। भुक्तिदां भुक्तिकामानां मुक्तिदां मुक्तिकामिनां भरताराधितं वन्दे भरताग्रजपादुकां। शरण्यमा शरण्यानां करुणावर्णालयं भरताराधितं वन्दे भरताग्रजपादुकां। सर्वपापहरां चात सर्वकर्मफलप्रदं भरताराधितं वन्दे भरताग्रजपादुकां। श्रीरामस्तम्भनाचार्य द्वाराचार्येण निर्मितं पादुकापञ्चकं भूयात् पठतां मङ्गलं प्रदाम् इति श्रीरामस्तम्भनाचार्यप्रणीतं पादुकापञ्चकं सम्पूर्णम्।